पिया दे। आवल हो अरे आव हो रानी से जरिया हो सटी के सूत बजरिया हो छुए नाही दे जई से लागे भइल हानि बा छुए नाही दे जई से लागे भइल हानि बा ऐसे काहे करे ए बोला मुझे कमल में परेशानी बा। ये कैसे हो गई ओ भेदार हुए के दर्द के निशानी बा। ए बोला मुझे कमल में परेशानी बा। कौन दर्द हरे Music said Rakesh. पिया जी बुझता नहीं हो कौना मुड़ में बानी हो मुझुझता नहीं हो। बुझतू तो सटतू ना फरक है बा पिया जी